जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमन 4 बजे के उठ गे हन और रेडी हो गे हन संगवारी हो। बैग पैक हो गिस हे दे और हमन अभी निकलत हन। दे प्रिया भी रेडी हो गे। संगवारी हो। और नहाए नहीं हस काय रे? नहाए नहीं, ब्रश नहीं करे अभी तक। संगवारी। करो ना। हंस दे तो, हंस दे तो। हाँ। भैया। तुमन का देखा? तुमन होई है का? इहू मन ला कर दे। कैसे? अरे, मुंह में घुसा दो। नहीं, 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 नहीं। मत दिखाओ ना, पूरा वीडियो में मत दिखा दो। मूवी में गे रहत मैं देखे तुमन। अकेला अकेला चल दे, मोर बुलाया नहीं। आप भी तो ऐड थे ना उसमें। ना, मैं बनात रहे फोटो इसमें। मैं तो आपको मगर देखी थी क्या ग्रुप में, वो कुछ ऐड थे। मैं ऐड बनात रहे ऐसे। क्या बोलना है, जल्दी बताओ। कैसे दिख रही हो एकदम कार्टून जैसे? चावल खाएगी आपको? पोहा हुआ नहीं खाते। चावल खाएगी? हम खा लूंगी। चावल, कच्चा चावल लेके आना, सीधे घर रही। पका हुआ भात। पका हुआ भात है ना? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। देखा हमर हीरो पूरा छत्तीसगढ़िया सीजी स्टार ला आज फिर से ओकर गाना आने वाला है, वो भी ओड़े केरा में ना गा। और वायरल होही ये देखिए फिर से। तो संगवारी, हमारा पूरा उम्मीद है कि 1 मिलियन चल ये भी गाना हा वायरल होबे। एक महीना में 1 मिलियन चल दिसे मया दे दे गोरी में। हाँ। ठीक, ओकर एहे में खुशी में केक काटबो हमन। केक काटबो आज। काटबो ना? हाँ। तो लाइक ये कौन सा गाना है? ये हरे धरे हाँ गुलाब फूल। धरे हाँ गुलाब फूल कहाँ है? नहीं धरे होंगे। धरे हाँ गुलाब फूल, ये रोमांटिक गाना है। ये आगे देखा संगवारी, धरे हाँ गुलाब फूल। तो लाइक शेयर कमेंट करिए। हाँ। आज इसमें है प्रपोज दे तो भाग गए यार, तू तो अभी सुनना हो गया। मतलब वही ले रहे स्टोरी, वही स्टोरी में ना, वो स्टोरी नो है, दूसरा स्टोरी, मजा ही। चलो ठीक, ब्लॉग में बने रहा, नहीं भाई। तो संगवारी हो, देखा दे गाड़ी में कैसे सजात हन ते, एकदम पूरा हीरो के गाड़ी है, मॉडिफाई करे वाला है तो देखा। खदारी है। हाँ, हाँ। आ धोती छाप में। अरे, अते गोरिया बना दे यार। करिया ला गोरिया। हो जाही तो ठीक नहीं है। हाँ, साइंस के कमाल है। कत्ता आगे बढ़ के करिया ला गोरिया कर देथे ना। संगवारी हो देखा दे। एती गोठिया गा। तो जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आप मन आज का देखे मिलही पता है? एल्बम के शूटिंग ला, और कैसे होथे, का होथे, है ना, वीडियो में पूरा बने रहा, पूरा ए से जेड तक हमन आप मन ला बिल्कुल देखाबो। और आप मन अगर एल्बम बनाना चाहत हवा, है ना, तो वीडियो देखे ना, तो वीडियो देखे ना, तो आप मन ला भी पता चले कि किस टाइप में बनथे और किस टाइप में शूट होथे। ये वीडियो में पूरा शुरू से आखिरी तक हमन आप मन ला देखाबो, ठीक है? चला, आओ। चलो। तो अभी हीरो के अभी ये होथे मेकअप, ओला आप मन देखा चलावा। ये देखा, ये हर हीरो हमर प्रताप म्यूजिक, और एकर हुलिया ल देखा, धोती कुर्ता सुर्ता में हवय। देख सकत हो संगवारी। ये देखा। तो संगवारी हो, अरे हमन अब जात हवन, है ना, और गाड़ी स्टार्ट हो गया, हमन के दू ठो गाड़ी है और दोनों में पूरा फुल भरा है, है ना, पूरा चिपकी चिपका। कैसे लगिस? और ये तो दिखाई देती, देखा हमन गाड़ी में हीरो और हीरोइन वहाँ बैठे हैं और हमन चेरा चपाटी में एती बैठे हैं हमन, है ना। अब ओमे जाबो, मस्त कैमरा वैमरा शूट करबो, मस्त तगड़े से वीडियो काफी ज्यादा खूबसूरत के बनही और काफी आप मन ला कुछ सीखे बर भी मिलही। पूरा वीडियो ला स्किप भी मत कहा, चला आवा। त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि। अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। हरे। मैं इंटीरियर डिजाइनर हूँ। हाँ, और तुम लोग कितना कितना पढ़ाई कर रहे हो? सातवीं। सातवीं, आठवीं? 10वीं। ये तो पहली क्लास हो। नहीं। क्लास? नहीं। मैं आठवीं। तीसरी? आठवीं। आठवीं? हाँ। College, college, college. सब 12वीं और सब पॉइंट में रहो ना यार। और सर, प्रोफेसर, हाँ सर। इन लोगों को बाहर क्यों छोड़ दिए हो? पढ़ा क्यों नहीं रहे हो? नहीं, अभी अभी लंच हुआ है। लंच हुआ है? हाँ। देखो सर, आप प्रिंसिपल हो और ना। चला, चला, कैसे कैसे करना है? तो 2 मिनट जावा, थोड़ा आगू चला। चल, तो इधर चला गया, हाँ, है ना? बातचीत करते रही मन। कैमरा उठा। सुना, एती बतात मैं, तू एंट्री होए च नहीं, डायरेक्ट लेत ही जगह ला। एंट्री। त संगवारी हो, आप मन ला बिहाइंड the scene देखात हों मोर तरफ से भाई के ब्लॉग मा। और चला, आप मन ला हीरोइन और हीरो ला मैं भी देखात हों, एल्बम के जो शूट करत हे। और काफी अच्छा लोकेशन है जगह, है ना? चला, आप मन ला देखात हों। हाँ, हाँ। हाँ, ये देख सकत संगवारी हो, ये हरे, और ये हरे मॉडल। और लोकेशन देख सकते हो, हमारा दूसरा लोकेशन है, क्योंकि बस, बस, बस। यहाँ से कैसे का भैया, अच्छा लगा था? हाँ, बहुत अच्छा। वही गाड़ी ला ना। ओ, वही लेके आओ गाड़ी ला। भैया, का नाम भैया? जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आप मन के अभिनव मानिकपुरी, छत्तीसगढ़ छॉलीवुड फिल्म इंडस्ट्री के कोरियोग्राफर जी। हाँ। जय जोहार, हमन के नया गाना। ये हरे हीरो, देख सकत हव भैया यहाँ पर शूट करत हवय और मॉडल मन में खड़े हे। अभी जगह कॉलेज वाला एक ठा सीन है, स्कूल वाला। ये जगह लड़की है, आराम करत हे अभी। वीडियो में मस्त बने रहा, आप मन ला काफी अच्छा से वीडियो देखा जाए, वीडियो देखने के लिए मिलही। और बिहाइंड the scene आप मन ला कैसे लगही, मोर तरफ से मैं जितना कोशिश करत भैया के ब्लॉग में मैं चालू करत हूँ, ठीक है। दोस्तों, यहाँ पर तो गाइस, यहाँ पर देख सकते हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। देखा हमन के अभी रिहर्सल चलत हे प्रताप म्यूजिक के, और लड़की ले सिखात हवे। संगवारी हो, ब्लॉग में बने रहा। हमन के ग्रुप देखा दे पूरा। शूटिंग चलत हे दे, तो मैं कैमरा पकड़े हे दे। बीटीएस बनात हे, फुल बीटीएस बनात हे। हाँ, जो कि बिहाइंड the scene ला मैं बनात हों ना, ओकर वीडियो देखना रही तो मयंक हिंदी 10 ला जाके आप मन देख सकत हव, ओमा वीडियो फुल रिव्यू बनही एकर, का शूटिंग होथे, कैसे शूटिंग होथे एल्बम के, जो कि छत्तीसगढ़ बाहर कोई नहीं बता, लेकिन ओला आज मैं हा मोर वीडियो के माध्यम से, ब्लॉगिंग के माध्यम से आप मन जाके देख सकत हव। हाँ, संगवारी हो। वही वाला करेंगे। संगवारी हो, देख सकत हव, बहुत मेहनत करत हन। आज भैया भीड़ लग गए हे। कहाँ कहाँ से आए हैं? हम लोग रायपुर से आए हैं। कहाँ से आए हैं? महासमुंद। अरे। मैं यहाँ कोटेतरा। हमन के शूटिंग ला उतने दूर ला देखे आता। हाँ। गुड। तो लाइक सब्सक्राइब कर लो जल्दी। एकदम पूरा दबा के। मैं कहाँ से आया? कहाँ से आया? मेरे वाले में लिपसिंग में थी। और चला, आप मन ला मैं मिलाना चाहता हूँ, क्योंकि एला मैं भी आऊंगा, तब तो ऐसे करके वो करेगा। कौन शूट करत हे, चला आवा। कैसे, प्यास लगत हे का? पी के फेंक दे पानी। अरे, फोटो खिंचाने दो ना। कुछ बोल। फोटो खिंचाने दो ना, प्लीज, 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 जोर से। लइका मन ला पानी देवा, नोनी मन ला। संगवारी हो। चला, जल्दी हो, चल, चल, चल। फिर तू मन जानी है, एक दिन और शूटिंग करे लाग जाही। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो। अभी हमन के शूटिंग कंप्लीट नहीं हुई। नमस्कार, जय जोहार, जय जोहार संगवारी हो। हमन के नवा गाना आथे, बहुत जबरदस्त कॉमेडी डांस के साथ। हमर सुपरस्टार भाई, का बोलते हैं नाम, भाई के नाम का है? प्रताप भारद्वाज जी के, और क्या नाम है, स्नेहा जी के। त आप मया दुलार दिहा हमन के गाना मन ला, बहुत ही जोरदार गाना है। जैजैपुर के बहुत सुंदर ये जगह में होवत हे, बहुत सुंदर, बहुत जल्द आने वाला है गाना। हाँ, ये तो एती आ तो भाई के वही स्नेहा के लइका एती आ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। फिर से हमन के एक ठो गाना के फिर शूटिंग चलत हे, हीरोइन ले चिन्ह सकत हे। नवा गाना आने वाला है। का गाना है तेला बता दे। चलो। का गाना है? धरे हवा फूल गुलाब, धरे हवा फूल गुलाब, धरे हवा फूल गुलाब। प्रताप म्यूजिक चैनल में आही। ऐसे लुक के फेंक दे। पूरा लाइक शेयर मर जाहूँ जहर खा के। ले बोल ना। मर जाहूँ जहर। अरे यार। मर जाहूँ जहर। हुक स्टेप है ना, मजा आएगा। मर जा, मर जा। बोलेंगे, बोलेंगे। मर जा, मर जा। फोटो खिंचावा ने यार, तुमन फोटो खिंचाथा त मोला अच्छा लागथे जाने। भागा थे त कहाँ खिंचाबो, देख तो, ओदे, ओदे पाछू में है। ये देख, कैमरा ले ले। मैं हा तो रेडी हन गा, ऐसे चालू होता है कर रिंग। कौन है? खत्म हो जाई। ये रे, यहाँ मत, हाँ। चल, चालू कर यार। हाथ में ना, शरीर बढ़िया रहता, शरीर बढ़िया रही ना, बढ़िया नींद पड़थे ना रे। तो मैं तो कैमरामैन नहीं गा। मजा नहीं आया ना यार। हाँ, एक रंग सूट कैसे होई भैया हमन के? ए हाँ, उटपटांग। ए दादा। उटपटांग कथे का वाला। लेकिन कछु का बढ़िया बोल के। त संगवारी मन ला जय जोहार। त संगवारी मन, हमन आ रहे हैं लोकेशन में। त संगवारी मन, ए जगह के शूट जो बचे रहिस, वो हा कंप्लीट हो गए है। अब जाथन दूसरा लोकेशन में संगवारी मन। त आप मन बने रहिहा हमन के ब्लॉग में। अब जब गाना है ना संगवारी मन, तो पूरा सपोर्ट कर रहिहा, दबा के लाइक, शेयर, कमेंट और चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हुआ त बिल्कुल सब्सक्राइब करके रखा, ताकि एक चैनल में एक से एक गाना ला हमन नानबो। हाँ, ठीक। नवबोध। हाँ। नवबोध, इंग्लिश भारती, ये न्यू नेम। थ्री, एक्शन। बस अत्तेच ले लेवा। हो गए? हो गया? हाँ, हाँ। क्लोजअप भी लगा था? क्लोजअप भी लगा, जल्दी लगा। हाँ, क्लोजअप। जल्दी आवा। बोला थोड़ा देर में। दो बार नहीं जाएगा वो, आप जो बोल रहे हो ना, वो ऐसा होता है। ये, दो तीन बार ऐसे नहीं होता, एक ही बार जाएगा। कुछ की। चला। मैं दिखा रहा हूँ। करण, करीब आए। आँख बंद हुआ। चला। एक ही बार होगा, ठीक है? चलो, रेडी? वन, टू, थ्री, एक्शन। कट। हो गया ना? देखो, मैं बता रहा हूँ, छोड़ो। आँख खोल के। चल, चल, आवा। खाना में बहुत हो। अब कहाँ के बाबा? हेच के। ओड़े के? त मंदिर में हम शूट करे आए हैं। बढ़िया तो है। तुहर गाँव के। एकदम मस्त है। मस्त है। हाँ। त कहाँ जात हस, मतलब एल्बम हाँ बनही त? ओकर लिए कछु? मैं का के अनपढ़ आदमी है, तो चाय नहीं जाना थे। चल, अभी तो हाँ हो जाए, देखबे। मस्त। वीडियो आही त देखबे ना। हाँ। कई साल हो गए मंदिर लगे? हैं? कई साल हो गए? मंदिर ला तो अब 70 साल होत होही काय? 70 साल? हाँ। क्योंकि इसमें वो लाइट वाइट जला कर भी वो कर सकते हैं। क्या, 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 जल्दी। तो संगवारी हो, देख सकत हा, हीरोइन आत हे, आप देख सकत हे, और मंदिर के पूजा करे संगवारी हो। एक्शन। One, two, three, four, down. गाओ। अब पे आओ घंटी। ये हाथ से, अच्छा, हाँ। कट। ये वहाँ था, हाँ, उसके पहले अपने One, two, three. Sorry. One, two, three, four. घंटी बजाओ एक बार। आप आ जाओ। बस। आ जाओ। लड़की आ जाओ। भागो। भागो। कट। थोड़ा पास आना। आ जाओ। थोड़ा पास आना, थोड़ा पास, जल्दी आना। जल्दी आना। आप रोल निभा दो मैं। हाँ। जा साउंड ले ले। संगवारी हो, हमन अभी शूटिंग करत हवन बस स्टैंड ओड़े केरा के। देख सकत है, भीड़ लग गई। चलत हवे और हमन के शूटिंग ह पूरा भी नहीं है, बैटरी लो हो जात हे, थोड़ा प्रॉब्लम। और चार्जिंग नहीं करके आने ना, तेकर रिहर्सल भी करत रहिस हे मन, तो बहुत टाइम लगे हे। तो अभी शाम के 6 बज गए ना। संगवारी हो, बहुत दुख के बात है, अतके धूप म, घाम म रहे हवन मंझन भा, इकरे धूप के इकरे सब ह, हमन नहीं आए रहते। अच्छा, तो बड़े दुख पे लेते नहीं जानत हस। एती मोर मोबाइल बिगड़ गे संगवारी हो। संगवारी हो, जल्दी जा। संगवारी हो, जल्दी जा। बस वीडियो खत्म, बस। वीडियो खत्म, बाय बाय। Ready, action. खतरनाक शूटिंग कर। जय जोहार संगवारी हो, हमन एल्बम के शूटिंग में आए हैं गैस बेच के। नहीं, गैस की गाड़ी खड़े हैं। मजा आस ना, छोटे? एक नंबर लागत भैया, का बताओ ना मोर ना। और देखा पूरा जो पब्लिक ला। सब जहर खा के मरबो। सब जहर खा के मरबो, देख देख के। नहीं। आओ। कह दे, नहीं तो मर जाहूँ जहर खा के। मोला लव you, love you कह दे, नहीं तो मर जाहूँ जहर खा के। मत, मत, रोक रे। वन, थ्री, एक्शन। हाँ, सही बात। मारो। फिर से जा, फिर से। चल, उधर। त ए जगह हमन आए रहेन ना, ए जगह लास्ट हमन के सीन होही, जो कि एल्बम के, और जो कि ओकर हावय हीरोइन, देख सकत हा, एक बार देखा कैमरा में हुला, यहाँ जाओ, ये देख सकत हा, ये हरे हीरोइन ओमा के, और ए में होही लास्ट हमन के सीन तगड़ा से, और यहाँ काफी अच्छा लगिस हे हीरोइन हा हमन ला, और काफी हमन ला घुल मिल गए एकदम, जाने एकदम फिट हो गया। हो गए ना, बहुत अच्छा लगिस हे मिल गए। मोर तरफ से happy happy birthday. Thank you. तेकर नाम पता है तोला? हाँ, नेहा है ना? का नेहा नाम है? नेहा, नेहा। नेहा, नेहा। निक नेम नेहा है। निक नेम, अब रियल नाम पता नहीं है, और काफी अच्छा लगिस हे, हाँ। और निक नेम एल्बम के लिए बहुत बढ़िया, बहुत, बहुत अच्छा काम करिस हे एल्बम के लिए, बहुत एक्टिंग अच्छा, अच्छा करिस हे। लेकिन दो बार नहीं, एक बार नहीं, दो बार तो लगा एक्टिंग करे पर, फिर मजा आथे से। तारीफ। हाँ, अगर कोई भी चाहे ला ना, मूवी बा, चाहे एल्बम बा, तो आराम से कर लेही, और का टैलेंट है लड़की के में। मैं जात हूँ। क्या बात, क्या बात? यही बात आपको कहने के लिए कितने पैसे दिए? और अगर आप मन ये लड़की लेना चाहत हो या मूवी में, एल्बम में, है ना, मूवी में, एल्बम में, तो जरूर कांटेक्ट करहा। आपका आईडी बता दे। मिस स्नेहा 02। हाँ, तो संपर्क करहा। तोर आईडी का है? स्नेहा पंडित। सीजी प्रिया 07। फॉलो कर दिया। फॉलो करा दोनों झन तुम। फॉलो करा। एमन फॉलो करिस हे मोला, और एक दिन मैं अगर कामयाब हो जहाँ ना, तो ऐसे फॉलो बैक दे दूँ। तो ना, ना, मैं तो फॉलो बैक देता फॉलो बैक दे, सुन, सुन। दोनों जन फॉलो बैक दे, हाँ। चल, मुंह फॉलो कर, सुन, जल्दी कर। अगर फॉलो। क्या फुल कैमरा ऑन करके एकदम धमकी में। एमएलटी, एमएलटी। करो, करो जल्दी। ये जला दे यार, कहाँ है वो? जला दो ला। लाइट जला ना। ए, उसको हाँ, ये जला दे, लाइट ला। फॉलो करो। तो दो, फॉलो बैक दो, जल्दी दो। फॉलो हो गया। मैं तो कब के फॉलो कर चालू कर देती। फॉलो नहीं था वो। दूसरा आईडी है क्या? पता नहीं कौन सा आईडी है। मैं दे दूंगा ना फॉलो। चल, इसी बात। तो गाइस, कुर्सी में चढ़ना वाला, कुर्सी में चढ़ना वाला। एती आवा। कुर्सी में चढ़ने वाला। कुर्सी में चढ़ने वाला। आगे कर। क्या करना है? पकड़ी तो गाल पकड़ी। देखो। एक्शन। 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 प्रताप, हाँ। जीभ निकाल के ना रखे रहो ऐसे ही। एक्सप्रेशन चेंज मत करना, एक ही जगह रहना। हंस मत ना। वो दे हाथ दिस नहीं बने बिल्कुल। इसका तो ये मिक्सिंग को नहीं लेना है, पहले काटने वाला लेना है। उसके बाद में उधर।